उषा, दूध लाई बेबे, ले ले थोड़ा। कोनी जी करदा फिर या मेरा पीण नै। आई, तन्नै रोटी भी ना खाई, दूध तो ले ले कम तै कम। खड़ी हो तू, बैठ एक बार। ना प्रिया, मन्नै अकेली नै छोड़ दो, मेरा क्याहें नै जी कोनी करता। उषा, खड़ी हो ले एक बार, मैं तेरे तै बतलाण आई हूँ रे। उठ। बेबे, न्यू हिम्मत हारया काम ना चालै। मेरे तै एक बात बता, जिननै भगवान औलाद देंदा ए कोनी, वे भी तो सबर करे बैठी हैं, वे भी तो जी रही हैं। कम तै कम तेरा आस तो है, दे तो है भगवान तन्नै, हैं? के देवै? देवै है, उसतै तो पहला ले लेवै है। समझूं बेबे मैं तेरी बात, मैं भी तो एक माँ हूँ, मन्नै भी बेरा औलाद का दर्द के हो है। अर फिर डुगू रह्या, यो भी तो तेरा ही बेटा है, यो तेरा बेटा कोन्या? है तो मेरा ही बेटा, बस वा सबर करण की बात हो है प्रिया, अपणी कोख तो अपणी ए कहलावै। समझ गई बेबे मैं तेरी बात, पर तू न्यू देखे ना, घर में सब परेशान होण लाग रहे हैं, माँ, बाबू, तेरा देवर, जेठ जी, सारे के सारे। अर फिर जै तू भी न्यूए करेगी तो इनका तो और जी दुखी पावैगा। तू मन्नै न्यू बता नै, मन्नै किसका बुरा कर राख्या? यो मेरा भगवान हाथ धो कै पीछे क्यों पड़ रहा है? कुछ ना बेरा होता उषा। और हाँ, बाबू बात कर रहा था कि इबका कोई डॉक्टर है, अखबार में आ री थी, उसकै लेके जावांगे, वो बढ़िया डॉक्टर है और बढ़िया ढाल इलाज करै है। तो तू ये दवाई पाणी चाल रही है ना, ये ना लिए, काल उड़ै ही चली जाइए। प्रिया, इतनै ऊपर आला राजी ना होगा ना, इतनै दवाई के, चाहे कुछ ले ले। कोई ना। किमे फर्क कोनी पड़ै। इबे उम्र ना लिकड़ी है तेरी, तो तू आस भी ना छोड़ै। और वा ए बात है, बुरा सोचेगी तो बुरा होगा, तू अच्छा सोच ना, ताकि तेरे साथ अच्छा ही हो। कितना का अच्छा सोचूं? यो भगवान सोचण तो ना देंदा, सोचण तै पहला इतना भूंडा कर दे मेरी गेली तो। के बेरा इब किस बात की परीक्षा लेण लाग रहा है, पर तू न्यू हिम्मत ना हारै बेबे। अर ले, यो दूध पी ले। प्रिया, जी तो कोनी करदा। देख, माँ बाबू बाहर बैठे हैं अर मैं गिलास न्यू का न्यू उल्टा लेके जाऊंगी ना, तो तन्नै बेरा उन पे के बीतेगी। पी ले ना, कम तै कम घरक्यां की खातर पी ले। एक तू है जो मेरा हौसला बढ़ा रही है, ना तो मेरा तो इसा जी करी जा है, मर जागी। ना, ना, तू किसी बात करण लाग रही है, पागल हो रही है के? हैं? और फिर न्यू क्यों सोचै है तू? औलाद ए सब किमे हो के? ठीक सै, इस बात नै उरै की उरै छोड़ दे, भूल जा सब किमे। जो होया है ना, उस पर माटी गेर दे और तू आराम तै यो दूध पी ले बस। ठीक है बेबे। देख, कितना अच्छा परिवार मिल रहा है मन्नै। आगे पाछे सारी हाण डोले जा हैं, झूठा ए सही, लेकिन दिलासा तो देवै ही है। बहू का के ज्ञान सै इब? ठीक सै, के हो था, होणा था वो तो हो लिया ही। और वो तो हो लिया, वो तो अपणे हाथ में के सै, वो तो भगवान का हाथ सै। और फिर एक बात बताऊं मैं तन्नै। के? अखबार में मन्नै देखे थे, एक बढ़िया डॉक्टर सै, उसकै दिखा द्यां बहू नै। डॉक्टर कै तो जिद दिखावां, जिद बाळक पेट ना पड़ दे हो। ठीक सै, पाछै गड़बड़ हो जा है, फिर या सै ए बेलखणी, ध्यान तो राखती कोनी। और ध्यान की तू भी तो समझा सकै सै, तो बड्डी स्याणी सै, अक बेटा न्यू करया कर, न्यू नहीं करया करे। समझाण में कसर छोड़ूं के, हैं? फिर भी परहेज तो इसनै खुद नै राखणे पड़ेंगे, वे तो मैं राखण तै रही। बात तो ठीक सै तेरी, क्यूं जोर जोर तै बोलै सै? मैं आराम तै पूछूं सूं, आप टाडण लाग रही सै। मेरा तो बोल ए इसा है, इब कड़ै गेर आऊं थारे खातर इस बोल नै भी। या ही बात सै ना, टाड के बोलै, या आराम तै समझा दे तो अगला समझ में भी आ जा। तू जोर तै बोलै तो ऊं घबरा जा वो। घबराण नै मैं किते गोली मारूं नै? अरे गोली बरगी ए बात सै, किस ढाल बोलण लाग रही सै, आराम तै बोल्या करै हैं। हद होगी, हाँ भाई, आ जा। के बात है काकी बाबू? अरे के बात, तेरी माँ नै समझाऊं सूं, मखा भाई जो हो गया सो हो गया, एक नया डॉक्टर सै, हाँ। उसनै दिखा ल्यां बोड़िया नै, अर भाई के बेरा दवाई लाग ए जा। के बताऊं बाबू, दवाई लाग जा तो ना लाग जा, के कर्मां में इसे ठेपे लिख राखे हैं, के दवाई काम करेंगे? अरे भाई, एक बात बता, अपणा कर्म सै, कर्म तो करां, अपणा फर्ज तो पूरा करां। बाबू, एक बात बता तू मन्नै। अरे, ये देख ले, गाल में, गली में, अपणे घरां में तो लगा ले तू। किसकै टाबर कोनी होए अर किसनै दवाई ली सै? हैं? और तो या के जरूरी हो सै अक भाई सबे दवाई ले फिर बाळक होवै? तेरा बाबू ना मानै इन बातां नै, ठीक सै? दवाई तो जिद दिवाणी पड़या करै है, कई साल हो गए आंदी जांदी नै, बाळक कोनी होंदे। फिर कोई बात कोनी माँ, फिर जिद्दी कोनी बांध्या करै इस आली बातां की, ठीक है? गाम नै सुणाओगे तो हम ये बात। अरे तो तू न्यू बता, इब तो गड़बड़ होई सै, इब्बे दवाई क्यूकर दुआ द्यां उसनै? हाँ तो ठीक सै, कोई दिन पड़े रहण दो, उन्नै खा पी लेण दो किमे। अरे खा पी लेण दो, डॉक्टर तै पूछां सरी भाई क्यूं गड़बड़ हो सै, क्यां खातर हो सै, किमे तो बीमारी होगी, जिद्दे हो सै। बाबू, इसे डॉक्टर भगवान कोनी। अरे एक बात बताऊं, भगवान कोनी तो भगवान तै घाट भी कोनी। के बोलण लाग रह्या तू? मरोड़े माणस नै डॉक्टर जिवा सकै सै, अर के भगवान। या बात तो ठीक है। फिर ठीक सै, कोई दिन तो धीरे धरो, पर दिखा लेंगे। तो या बात कहूँ मैं तेरे बाबू ने, इसका समझ में तो कोनी आवे। आप समझ में मेरा आपका कोनी आवे, बीमारी बढ़ गई तो फिर डॉक्टर ने कह दिया, भाई उस टाइम कड़े गए थे तामी, इब लेट हो गया, इब ले आए सो, फिर क्या करोगे? कोई बात नहीं, ठीक सै, मैं करूंगा उससे बात। हाँ तो बात कर ले यार भाई, दिखा बढ़ा ले, दिखा बढ़ा बिना किम्मे कोनी हो। बात करण की है इसे, न्यू कह ढंग सिर है ना, परहेज राख लिया कर, परहेजा बिना सब किमे खू रह्या सै। माँ, परहेज राख ले, देख घर में काम तो करना पड़ेगा। अर तू के काम करती अच्छी लागेगी? काम तो बाहर तो वा किमे करदी कोनी, ठीक सै, खाण पीण के भी परहेज होया करै सै किमे, फिर ना जीभ डक मारी जा 24 घंटे उसकी तो। कह दूंगा, कोनी खागी, ठीक सै, तळ्या पळ्या छोड़ देगी वा। कह दिए भाई, समझा दिए, जा। और घर में रोळा नहीं करया करे। हाँ। अरे मैं किते रोळा कर दी ने। अरे तू स्याणी, मेरी बात सुण, आराम तै कह्या करे सै बात, तू तो छोरा आगे भी न्यू करण लागी। तो मैं देख, सूं सूं तो मेरे पर करी कोन जा, मैं तो सीधी सासू ए कह्या करूं। हाँ, ठीक सै। सासू ए कह्या। फुलड़ी में गुड़ मेरे पर ना फूटा तो, जो कहना। ले बोल। आड़ै बैठी है, सारा घर में टोया है। तेरी तबीयत ठीक नहीं है, तो ऊपर आके क्यों बैठा करे तू? आराम कोनी करया जा तेरे कने? सारा दिन खाट में कोनी लोट्या जांदा, ठीक सै, किमे काम करूं हूँ, वा प्रिया ना करण देंदी। हाँ, तो तने काम कोनी करना, तू तेरे परहेज करे ना। तो बैठी रहे, और के करूं हूँ, हांडूं फिरूं थोड़ी हूँ मैं। अरे हांडे फिरे कोनी, सर्दी का टेम सै, जब माड़ी सी बाळ लाग गई ना, अर समस्या पैदा हो जाएगी। ठीक सै, ठा लेगा भगवान। के है? फिर के इतनी बात है? तो के कहूँ? एक मनवा खींच के ठा लेगा भगवान है। जानी आड़े ना, बस एक बार मामा के जाओ और फिर आड़े आ जाओ। न्यू समझ रख्या तने तो। अरे तने 20 बार न्यू कह रखी है, इतनी उदास ना रहा कर तू। ना, भगवान ने तो घणे मौके दे राखे खुश होण के, सारा दिन हांसी जाऊं मैं, है ना? एक माणस और या चीज कोनी होंदी, खुश रहवे, बस एक टाबर हो, घर में खेलता हो, उसके सारे सारी खुशियां आ जाए, और भी बहुत सी खुशियां हो हैं, हैं? और खुशी है, जीण लाग रही हूँ ना मैं, लेकिन औलाद भी जरूरी होया करे। छोटे भाई का है ना औलाद, कदे अपना पराया ना करते ना वो। लेकिन तेरा नाम कोन चलदा ना उसते। छोटी बात मन्ना करे। छोटी बात कड़े करूँ हूँ, गली में जावे तन्ने कोन टोकदे के? हाँ, तन्ने भी कहवे है ना माणस। समझूं, क्या है? समझूं हूँ। ठीक, लेकिन किसे का अगर होए तने औलाद ना आवे, कितना रो लिए। तो मन्ने बेरा है, पिछले जन्म में कोई बुरे कर्म करे हैं मन्ने, जब यू भगवान ये दिन दिखावे है मेरे तै। किसने बेरा है पिछले जन्म का? दिखण लाग रही, राह रही है आगे। ये मैं कोनी, ठीक सै। इंसान भोग भोगण आवे, अर भोग भोग ल्यो, कदे न कदे सुथरा दिन भगवान अपने भी करेगा। फिर ना थारे कन धीर धरी कोन जा। कहया करें, सबर का फल मीठा हुआ है। कितना सबर करूं? इब का तीसरी बार सै, और कितना सबर करूं बता? बस तीसरी बार है। अर जित भगवान परीक्षा लेने लग जाने, एक बार, दो बार, तीन बार, पांच बार, ये ना देखा करे। और उसे माणस की परीक्षा ली जाया करे है जो परीक्षा देने का काबिल होवे। सही कहा, ये सारी काबिलियत मेरे में सै, मैं दिखी भगवान ने। एक तो सच्चा आदमी हो ना, उसे की परीक्षा ली जाया करे। और सुन मेरी बात, चल खड़ी हो ले, चल चा बना, और चा पीवांगे। मैं मार हाँ, बना जरूर दूंगी, लेकिन मेरे ते ना कहिए चा पीने की। क्यों? मेरा कोन जी करता किमे खाण पीण ने। हाँ, अगल बात नहीं करे, चल खड़ी हो। मना कर। मैं नहीं कहूँ, देख पड़ोसी, ना तू क्या कर? छाता पड़ोसी देखे, खड़ी हो ले, चल। कर लिया के काम? बस काम तो न्यू चलता रहे। वही कितना काम की बात, बैठी सेटिंग। काम की की तो होती स्याणी, इस टाइम पड़ तो कोन रहे। अच्छा। ये 5-7 हजार की मिल रही है, ये इसे में गुजारा करना पड़ेगा और क्या करा। भाई साहब के भी कोन लगे किते इसी जानकारी, अक लगवा दे बढ़िया जगह किते सिफारिश। पढ़िया लिखा आदमी चाहिए उड़े भी। ये 10वीं कर रहा हूँ मैं, 10वीं पास न दिया है, 5-7 हजार की नौकरी मिलेगी। फिर भी चिंता हो रहा है, इब तो खैर सीर म्ह हां, एक जगह है, सारी कमाई, काम चाल रहा है सुथरा, काल नै न्यारे होगे तो क्यूकर पार पड़ेगी, नू बताओ। किसी बावली बात करे है, न्यारे क्यां तै होवांगे, सीर में रहवांगे। ये तो देखो कहने की बात हो है, कुछ ना बेरा होता। अर भाई भाई भी कब तक सीर में रहे, कोई ना रहता। मेरी बात सुन स्याणी, मेरा भाई इसा कोनी, अर पांचू आंगली एक सी कोनी होया करे। भाई तो इसा कोनी, पर फेर भी बात हो जाया करे। क्यों ना समझ रहे थम इस चीज नै? किमे बात कोनी हो, तू आगे के सोच्या करे? मतलब या ही बात दिमाग में बिठा राखी है, जदे काम कोनी देखते। तो नू बता, मैं के पागल सूं के? रोज जाके ना हूँ, काम किते मिला ही नहीं, तो बता के करूँ? ठीक सै, चलो रोटी घाल दो। खाली डब्बा भी आड़े धर राख्या सै, न्यू कोनी ना गेर दूं। के करे माँ, मैं कर ल्यूँ और काम तो। ए बेटी, काम नै तो मैं के करूँ थी, पाणी पीऊँ थी, फेर यो डब्बा धरया था, मैं देखूँ के। आज घेर में घणी वार लाग गई, क्यों एकली नै हो गया सारा काम। ये वा तो बखत चली गई थी, इब तक आई ए ना है। तो इसी कितनी देर ला के आओगी बता? फेर भी माँ, अल्ट्रासाउंड में टेम तो लागे है, तन्नै बेरा कितनी भीड़ रहे है, अर जांदी ए कौण नंबर दे दे है। या बात तो ले सही। अर मैं तो नू कहूँ, सब किमे सुथरी ढाल रहे, बस टेंशन हो रही है मेरे तो पहले। तू क्यों टेंशन कर रही है, हैं? उसनै कोनी चिंता तो, अर उसनै होनी चाहिए या बात तो, अक भाई ले ठीक ठाक बालक हो जा सुथरी ढाल। फेर ना, परहेज तो उसनै राखणे कोनी, चाहे किमे हो जाओ। माँ, एक बात बता, शुरू के महीना तै कौन परहेज करे है? किसी बात करण लाग रही है तू? बेटी, जिसकै दिक्कत हो ना, उसनै परहेज भी करणे पड़े हैं। सबका शरीर एक सा ना होया करे। माँ, या बात तो ठीक है, पर फेर भी वा के नू चाहवै मेरी गैल नू हो जा, अर देखे कोनी उसकी क्या हालत हो रही है। हालत नै बेटी उसकै के हो रहा सै, खाओ पियो दाम मस्त रहे, फूलदी आण लाग रही सै। माँ, वा दवाइयां तै फूलण लाग रही है, के सा खाओ पियो, मन्नै बेरा है ना। अर छोड़ ले, आण आली है डॉक्टर का था, मैं किमे बणा दूं, सबेर की भूखी जा रही है। बणाण नै के, रोटी पो राखी सै, खा लेगी आंदे। ठीक सै माँ। इसनै बेरा नी के मेर आई जा सै उसकी, इसी भली कोनी। वा इसी कद्दे भी चिंता ना करे। अक ले, तेरी दुराणी सै, जिठाणी सै, कोई फर्क ना पड़ै उसनै इस बात का। तन्नै भी वार कर दी सब्जी बनाण में भी। के करां तो? एकली लाग रही है, बोड़िया नै लगा लिया रे, वो करवा दे काम। उसनै भी 70 काम सै, ठाली कोनी। फेर थोड़े काम हो जा हैं। हाँ। अशोक। आगे जाए के? भाई। हाँ, जाए भाई। के बताई है? ठीक ठाक है। अच्छा। हाँ। अरे। रुक जा, बेबे नै भी बुलाण दे। तो प्रिया ए। किसे जा रही होगी काम कुम करण नै। आई सही घेर मत, कितना काम करके नै। तो ठीक ठाक सै तो के बता भाई, ठीक सै फेर कर ल्यो आराम। खुशी की बात है। अच्छा। हाँ। माता में बोली, बेबे भी आ गई। क्या हो गया बता? माँ। हाँ। रिपोर्ट पॉजिटिव आई है। हाँ, तो मैं तो कहूँ थी माँ तै पहले। ये तो बढ़िया बात है। मेरे था मन तो। बढ़िया बात तो सै। हाँ, फिर? या बात तो आए गेड़ा ही हो सै, पार उतर जाने, जिद की आस है बस। पर तू आस राख, भगवान पै पार भी उतरेगी। नू पहली नाक मारण लाग जाए। कोई बात ना, तू माँ की बातां का बुरा ना माने। माँ की तो आदत है बोलण की, बस तू बढ़िया सोच, बढ़िया ही होगा सब किमे। फिर मैं कौन सा इसका बुरा चाहूँ हूँ? मैं भी तो न्यू ए चाहूँ हूँ, इसकी गोद भर जा, फिर मेरी तो उम्मीद खत्म होगी। माँ, खत्म कित तै होगी उम्मीद? उम्मीद तो इब जागी है, जरूरी थोड़ी हर बारे गलत होवै। अर कम तै कम ढंग तै तो बोल ले, तू आंदी इसके सिर पै चढ़ गई। मैं सिर पै ना चढ़ूं, अपणे डर डरूं सूं। अरे माँ, एक बात बता, जब तेरा इतना डर बढ़ रहा है, तो इस पे के बीत रही होगी? या क्या सोचा है, या बात है? तू चल भी। मैं तो बस आंधी बुरा कौन सोच्या करे, अच्छा सोच्या करे सै। अर अच्छा हुआ आंधी नू को भाई, ठीक सै आराम कर ले, बढ़िया है सै, बढ़िया समाचार सुणा सै। हाँ, समाचार तो आए गेड़े बढ़िया सुणा सै। रहण दे बस। तो आस तो राखे। आस तो सै ही। फिर? फिर? नू हिमड़ास कोनी दे, उल्टी बटके भरणा हो जा सै। इस आदमी नै तो कुएं आए बोल पड़ो, मेरी बात हमेशा कड़वी लागी जा है। अरे तो बातें कड़वी करे सै, जिद कड़वी लागेंगी और के। मीठी बोल ले, अगले नै भी अच्छी लागे। मेरी तो बात कड़वी ही लागे, मन्नै मीठा बोलणा कोनी आवे। मीठा बोलणा नहीं आवे तो सीख तो सकै सै मीठा बोलणा, हैं? औरां नै देख ले, कोई कोनी करे तेरे ढाल। मन्नै कोनी किसे की शिक्षा लेणी अर घणा ज्ञान देण की जरूरत कोनी बस। हाँ, तू तो घणी ज्ञानण सै ना, तू तो विद्वान सै, किसे क्या न मानने की तू। हे भगवान, तू थोड़ा सा के ज्ञान बांटण नै, बस रहण दे, मेरे कानां नै बहरे ना करे घणे। अरे वा आई सै ना, चाय पाणी प्या दे, बूझ ले उसका हाल, धोरै बैठ जा, दो बात कर ले। वा प्रिया लेगी ना उसनै। हाँ। ठीक सै, चाय पाणी भी प्या देगी, किमे खुआ भी देगी। मन्नै काम कर लेण दे किमे, ना उस बहू नै एकली नै करणा पड़ै, प्रिया नै, या तो हाथ लगावै कोनी बन्नो क्या है। तू कर ले काम, तन्नै बड़े छान थोड़ा सै। ना, मैं तो छोड़ दूंगी, ले। पाछा आड़े डटा होगा रोटियां खातर। तेरे भरोसे बहू कर लेंगे काम, काम आली आई सै या, मान्ने कोनी किसे की बात। हद होगी इस माणस पै तो, मन्ने तो इस तरह कह देगा जणू मन्ने कदे काम ए ना करया हो। मौसा, प्रिया। राम राम भाई। राम राम भाई। ठीक है? हाँ, ठीक सै। हाँ, मैं भी ठीक हूँ। अच्छा। के ल्याए मेरे खातर खाण नै? अमरूद ल्याया भाई। बढ़िया करया यो तो। उषा! और भाई, घर में सब सारे राजी सैं भाई, थम बताओ, ठीक सो ना सारे? हाँ, ठीक सै। बैठ तो जा, खड़ा क्यों है? अरे, कम से कम फोन करके तो बता दिया कर। बढ़िया बढ़िया चीज बनाऊं तेरे खातर। सारी हाण फोन करके होएगा तो बिना फोन करे तो नहीं आ गया? राम राम भाई। राम राम भाई। ठीक। तू बैठ, मैं चाय पाणी बनाऊं, हैं? ले, मैं बना लूंगी। तू बैठे ना, मैं बना के ल्याऊं। ठीक सै भाई। मौसी ठीक सै? हाँ भाई, ठीक सै सारे घर में। अच्छा, और तेरी बता। मैं भी ठीक सूं भाई, कर रही हूँ टाइम पास अपना। माँ बाबू ठीक थे क्या? हाँ, सारे ठीक सैं भाई, घर ही अपना। फोन भी नहीं करया भाई आने तै पहला। भाई, इब तेरी भाभी नू बोली, बिना फोन करी के जाइए। सही है, फिर भाभी भी कोनी आई भाई। थमने नू बेरा कितना दुख पड़ रहा है मेरे पे, पर थम बेरा भी कोनी लेंदे आके नै। तो आ गया मैं भी, मिलण खातर आया हूँगा। तेरी भाभी ने, तन्ने बेरा घर में कितने काम हो जाए हैं। सही कहे भाई, थमने तो अपना काम दिखे, बाहण थोड़ी दिखे। ब्याह दी और बस होगी पराई। किसी बावली बात करे तू? मेरे धोरै बटेऊ का फोन गया था और मैं तन्ने लेण आया सूं। ना ना भाई, मैं ना जाऊं। अगर मेरा किमे ओड़ै हो गया ना, तो मेरी सासू जीना हराम कर देगी, थारा भी और मेरा तो कर ही देगी वा। क्यों भाई, वो घर कोनी? वो भी तेरा घर सै। भाई, वो मायका है मेरा, घर तो यू भी है मेरा। तो लाडो, हम ना तन्ने उस तै, तेरे सासू तै घणी अच्छी रखांगे और कोई दिन तेरे परहेज भी हो जाएंगे। ना भाई, देख, या बात तो तू तेरी मौसी ने पूछ ले। मैं पूछ लूंगा मौसी तै, मौसा ने पूछ लूंगा। और बटेऊ तै मैंने बात कह दी थी, अब मैं लेके जाऊंगा उषा ने। भाई, मेरा मन कोनी मानता, ना धक्का करे, जुकर भी हूं ना मैं, याड़े ठीक सूं, वो एक रात हो आऊंगी। कोई ना, मैं बात कर लूंगा, तू अपने ना आराम तै रह, ठीक सै? ठीक सै। मौसा और कड़ै जा रहे हैं, ले मैं ले आऊं। याड़े है माँ तो। माए। रहने दे, मैं उठे चले जाऊं मौसी घर। ठीक सै। मौसी, ये रंग क्या बढ़ रही? राम राम मौसी। राम राम भाई हनुमान। हाँ, ठीक सो? ठीक सां हम तो, थारी सुनाओ। बस ठीक ठाक? ठीक सै मौसी सारे। घरां सारे, घर परिवार ठीक सै? सारे राजी हैं। फिर नू चाणचक आ गया, किमे फोन फान भी ना करया? फोन तो मौसी नू ही कोनी करया। और फिर मैं नू सोचूं था, अब उषा ने ले आऊं भाई, 15-10 दिन रह जाएगी वा। अच्छा, लेण आया सै? हाँ। ना बेटा, देख, इब तो मैं घालूं कोनी, तन्ने बेरा ए सै, वा इसी रह सै बीमार सी, और मैं ना चाहूँ, देख, उसकै किमे हो जा खामखा नै, मैं तो पहली ही डरूं सूं, मेरे धोरै रखूंगी छाती तळै। बात होगी मौसी, वो भी घरे है। देख, घर सै, नाटूं कोनी, मैं तो न्यू चाहूँ हूँ, सुथरी ढाळ भगवान उसकी गोद भर दे नै, फिर ले जाइए, कोई आंट कोनी मेरे। ठीक सै मौसी, जो थारी इच्छा है। इच्छा की देख भाई, कोई बात कोनी, फिर मेरा तो जी कोनी धापै। ठीक सै मौसी, हम तो ब्याह दी थी, थारी सै, घालोगे तो ले जावां, ना घालोगे तो भी कोई आंट कोनी। हाँ, या बात भी साची है, फिर भी न्यू है, मेरा नू रही जा सै, और जिड रही जा सारी हाण, देख, दो डंग भी कोनी घालूं मैं तो किते, छाती तळै तै काढूं ही कोनी बस। ठीक सै मौसी। अच्छी बात सै, तो हम भी खुश हैं इस बात तै, भाई इतना लाड प्यार राखे थे। के करूँ तो, वाए बात सै, दो ए सैं घर में बाळक, न्यू सोचूं दाऊं रही जाओ बस, मैं तो न्यू ए चाहूँ सूं। और वो प्रिया आला कड़ै घूमै, वो दिख्या ए कोनी वो? वो घरां डटे सै, मारा फदाड़े। हैं? बाळक तो ना पाई चालण नै, इतना ही बड़का होया करे, और पाई के गुडलियो, हाँ, पाछे तो बस गेट तै बाहर पाओ सै बाळक। हाँ, या तो डटे ही कोनी। ये हम ही तरसी जां गोदी ठाण नै, बता। तो वो कोनी रुकै घरां, वो खेलदा हांडी जा बाळकां में। के करां, मैं तो न्यू सोचूं बस या और बराबर की। मौसा और कड़ै प्लाट कानी जा रहे हैं? तेरे मौसा निंदासां आळा कने बैठा था ले। ले मैं बुला के ले आऊं, मिल लूंगा मैं भी। हाँ, मिल के जाइए, ना न्यू कह देगा हनुमान आया और बताई भी कोनी मेरे तै, के बात, मैं के घर नै ना था। ठीक सै। चाह पाणी पी ली कोनी? चाह पी ले, बनाओ प्रिया। अच्छा। हाँ। ठीक सै। ठीक सै। उषा। हाँ माँ। ए बेटी, तू झाड़ू क्यों काढै सै, ल्या मन्नै दे। के हो गया माँ? तू झाड़ू कोनी काढ्या करै, ठीक सै? झाड़ू काढ लेगी प्रिया ना, मैं काढ लूंगी। अर ले, जूस ले आई सूं तेरे खातर, जूस पी ले। माँ, पहला काम करण दे ना, फिर पी ले। अर मैं आपे पी लेंदी, मैं तो क्यों तंग हो रही? कोट भर पी लेगी, फिर यो खराब हो जाएगा और सेज जाएगा खामखा नै। ठीक सै माँ। फिर देख, थोड़ी सी झाड़ू रह गई थी। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं काढ लूंगी। मीठा सै कोनी, नमक सही है। गेरा तो था, सेंधा नमक गेर के ल्याई हूँ तो। ना कदे बाई बुई ना कर जा। माँ, थोड़ा बना दिया कर, इतना भावै कोनी मन्नै। बेटी, किमे खाओ पियोगी ना, जिद्दे ठीक रहोगी। अर घणा कड़ै था, एक गिलास तो जूस था, पिया कर, तन्नै बहुत घणी कमजोरी आ रही सै। ठीक सै माँ, पी तो लिया करूंगी मैं, तू तंग ना होया कर, मैं खुद काढ़ कर ना फिर पी लूंगी। इसमें तंग के होणा सै बता, काम तो करया ही करें। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, बस तू ठीक रही जावे। फिर बेबे खातर भी बना दिया कर एक गिलास। वो के डुगू कित जा रहा है? वो तो तन्नै बेरा ए सै, बाहर हांडी जा सै, हैं? कहूँ थी, आ जा रै साथ घड़ी, कहूँ तेरे धोरै बैठ जा। ना, बोला, मन्नै खेलण दे बाहर। माँ, उसका दादा लेके जा रहा होगा, खूब बिठा के सारा दिन हांडा जा है, उसका कित जी लागै था फिर घर नै। ठीक है, दादे पोत्यां नै और तो किमे काम कोनी, तासां आळा धोरै जाके बैठेंगे। देखू देख, वो और तास खेलणे सीख जाएगा। ना माँ, किसी बात करे है, एक तो बालक है अपणा आंगण में खेलण जोगा, और उसे तो थम नू करे जाओ हो। ना, फिर भी नू कहा करे, बालक देखे ना, उसी ए बरत्या करे सै। ठीक कोनी तासां आळा धोरै ले जाणा, फिर मानना तो कोनी तेरा सुसरा। कोई ना माँ, ले मैं एक बार झाड़ू काढ़ लूँ। लिया गिलास मन्नै दे दे। और आगे तै ध्यान रख लिए माँ, जब बनावे भी ना तो थोड़ा बनाया कर। ठीक सै, थोड़ा बना दूंगी। ठीक सै। दो ही गिलास बनाए थे, एक प्रिया का बना के धर दिया, वा बेरा ना कोड बर आओगी पियोगी। तो गेली दे देंदे माँ, इतना तो खराब हो जाएगा वो। ए, फ्रिज में धर के आई सूं, वा पी लेगी। वा काम का लाग रही सै, बोली उसाने माँ घणा काम ना मैं करणा। उन्हें कहूँ थी, माँ घेर में, मैं गेली चाल पड़ूं। ना, ना, बोझ भार का काम तन्नै ना करणा। ये थोड़ा बहुत हल्का फुल्का कर लिया कर। घर का कर लूंगी। के खाया सबेर तै? कुछ नहीं बेबे, माँ ने जूस बना रखा था, वो पिया था, और तेरे खातर भी धरा था फ्रिज में। रहण दे, मेरा तो वो भी तू ए पी लिए, छोड़। अर मैं न्यू सोचूं हूँ, डुगू ने हॉस्टल में छोड़ देवां, घणा बदमाश हो गया है उरे रहे पीछे। ना, फिर खिलावेंगे किसने? हाँ, खिलावेंगे। पर यार, एक बात कहूँ के? क्या हो गया? मेरे पेट में दर्द उठ रहा है, बेरा ना क्या हो रहा है? न्यू किस तरह? इब तक तो ठीक थी तू एकदम, लोट जा थोड़ी बार। माँ, क्या हो गया? माँ, सुना है के? क्या हो गया? देखो ना, इसका पेट में दर्द हो गया एकदम से। अरे, मैं बतलाओ थी, मेरे तो सुथरी ढाल। भाभी। खड़ी हो रहा है। ओए, डॉक्टर के लेके जाओ जल्दी से। उसा खड़ी हो। माँ कित गई? माँ! कोनी उठे। कोनी होगी घर पे, ले जाओ ना तो माँ डॉक्टर है के? फिर चाल, आप ही दोनों चल। चल, आराम से। माँ, यो के होण लाग रहा है? मेरे तो किमे समझ में ना आती। किमे देवी देवता की तो भूल चूक ना रह रही है कदे। किमे भूल चूक ना हो रही, जब भूल चूक हो तो तेरा क्यूकर नौ महीने बेटा हो गया आंधी? भगवान का हाथ में माँ यो तो। किसी बात करो तम भी। तेरी इतना थोड़ी होया करे, सारे डॉक्टरां के पच लिए, सारे ढाल के टेस्ट हो लिए, कमी भी तो हो किमे। जो इंसान का मन में हो ना, वो होया करे। वा बात और इसका गेल तो रोंदा जार मरे की खबर लिया हुआ है। रुक जा माँ। रुक रही सूं मैं तो। किसका के दिक्कत होगी काका? बेटा, एक बार बैठ, तन्नै सारी बात बताऊंगी। बैठ जाओ काका। हाँ, ले। पूरे ना जाओ, बताओ क्या बात होगी? बेटा, इस बोड़िया, तू तो घर का सै, इस बोड़िया का बालक पेट पड़ा सै और फिर खराब भी हो जा सै। इब तेरा कोई जान पिछाण का बढ़िया डॉक्टर हो ना, तो कोई बता, इसने दिखावां। जै काका गर्भपात की दवाई दी जाऊंगी, तो फिर बच्चा कित तै होगा? ये कहण लाग रहा बेटा, गर्भपात की दवाई? कौन दे था गर्भपात की दवाई? मेरी काकी ले जा दी मेरे धोरे तै। ये? अरे किसी बात करण लाग रहा है, पागल हो गया के तू? सारे सीसीटीवी पड़े काकी। डॉक्टर, मुंह संभाल के बोल भाई, के बोलण लाग रहा है? ठीक बोलूं मैं भाई। एक तो खाली तन्नै कैमरे चेक करवा देवां, लेके जा रही काकी मेरे धोरे तै दवाई। यो झूठ बोल सै के, हाँ? माँ, के कहे है? अरे माँ, तू ले आई क्यां तै दवाई? तेरा के काम? नू तो बता दे कम तै कम। बोल कोनी बे, हाँ? कोई बात ना देवर, एक काम कर, तू हमने सीसीटीवी की फोटो दिखा दे, माँ ना बोले। भाई, वो फोटो दिखाओगा ना, तो सारी सच्चाई का बेरा पट जाएगा। ले काका, ये दिखा सारी सीसीटीवी। ना, ना, दिखा। स्याणा, मैं बताऊं सूं। मैं नू सोचा करदी, अगर इसका बालक ए ना हो, क्यां तै घर कट्ठा कर रखा है? ना तो इससे बट जाएंगे। अरे सुन ले, के कहण लाग रही है तेरी माँ। यो सोनू तो नौकरी कोन लाग रहा। हाँ। और अशोक नौकरी लाग रहा है, ये तो किमे करके खा लेंगे काम। और सोनू खातर मेरा जी बली जा, ज्यादा सोचू थी मैं तो, अक इस घर के, जमीन के, जायदाद के, क्या के हिस्से ना हो। बस। माँ, मन्ने गेल तो ले रही है तू, हैं? अरे किसी माँ सै तू, हैं? डूब के मर जा। तन्ने करया भी के, तू नू सोचा है? तन्ने किसे की कोख उजाड़ दी। सिर्फ इस जमीन जायदाद के चक्कर में। और तेरे खातर तो दोनों बराबर होने चाहिए। अरे, यो तो तेरा बेटा सै, के दुश्मन सै तेरा? भाई, हैं? आज तै इस घर में कोनी रहवां, दोनों भाई न्यारे रहवांगे। कित रहेगा? तू तो माँ का लाडला है। ना भाई, मन्नै इसी माँ की जरूरत कोनी। घर तै तो मैं चला जाऊंगा। ना बेटा, तम कित्ते ना जाओगे। जब घर छोड़ के जाणा चाहिए, तो मेरे बरगी निरभाग लुगाई नै छोड़ना चाहिए घर। तो माँ, तन्नै न्यू बेरा सै, तन्नै कितने खून करे सै, हैं? अर एक खून की सजा सात जन्म तक ही ना भोगी जा, अर तन्नै तो पांच पांच खून करे हैं। अरे, तन्नै बाळक पेट में मारे सै, तेरे तै हत्यारण कोए होगी के बड़ी, हैं? इब काका, मैं और पाप का भागीदार बना दिया, मन्नै के बेरा था कि भाभी दे देवै काकी। तू एक बात बता दे, या बात किस तरह कह रही है? अक मेरा मेरे बेटे खातर जी बळ्या करता। माँ तो ना है तू, माँ होवे तो ये काम ना करया करै। उसकी भी तो औलाद थी, फिर तूने दूसरी माँ का गला किस तरह घोट दिया? माँ कोनी, डाकण सै, डाकण। ठीक कहो स्याणा। हैं? मन्नै तो ममता का ए खून कर दिया, कदे सोची ना थी। माँ, धन दौलत चाहिए थी तो थारे बेटे पै मांग लेंदी, यू के थमनै नाटै था, लेकिन मेरी कोख क्यों उजाड़ दी तन्नै? बेटी, मन्नै बेरा है, इस गलती की कोई माफी तो कोनी, फिर भी मैं हाथ जोड़ के सारे तै माफी मांगू। मेरे तै जो हो गया, वो हो गया, फिर आगे मैं कदे इसा कदम कोनी ठाऊं। तू माफी मांगण जोगी कोनी। अरे, इसे काम करके, माणस नै मार के माफी मांग ले, उसमें क्या आया? हैं? पाप की भागण होगी तू तो। बाबू। सात जन्म भी पाप कोनी उतरै। बस, बस, बस बाबू, ना घणी कह। ठीक सै, न्यू कहा करै सैं, बेल रही तो तुम्बे और लागेंगे। हाँ भाई डॉक्टर, कोई बढ़िया ही दवाई दुआ मेरी बात दे। भाई, तो दवाई देखनी पड़ेगी भाई, ये तो मुश्किल है, कई बार गर्भपात हो लिया ना। भाई, तू किसे डॉक्टर तै बढ़िया तै बात करके नै अर मन्नै बता दिए, ठीक सै? उठै तै दवाई दिवावांगे। कोई ना भाई, जितनी कोशिश होगी ना, मैं करूंगा। ठीक सै भाई। ले जा भाई इसनै। माँ। जा भाभी। आगे हाथ जोड़ूं, इसा काम ना करिए। ना बेटा, मन्नै बेरा, मन्नै बहुत बड़ा पाप कर राख्या। चल भीतर।